ते मिलदा गै। कोठे ते बैठी चिड़ियां न, बेह्ड़े च बैठी कुड़ियां न। इ'नें चिड़ियां डरो डर उड्ड जाना, इ'नें कुड़ियां सौह्रे घर टुर जाना। दोस्तो, एह् सुहाग रूपा गीत सुना करदे हे। कैसी विडंबना ऐ कि धी जिसलै बाबल दे घर, माप्यो दे घर जन्म लैना, अपना बचपन गुड्डियां पटोले माप्यो दे घर, ते फिर खीर ऐसी डुआरी भरनी, कोई दूआ घर बसाना। साढ़े कन्नै इक नार बैठी दी ऐ, चूड़ा लिशका करदा, नमां नमां गै बछोड़ा लभदा मां-प्यो कन्नै। उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशिश करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? वंदना शर्मा। वंदना जी, किन्ना चिर होआ ब्याह् होए दे? 10-12 दिन होई गे। अजें 10-12 दिन होए। हां जी। तौला तौला दर्द छलके दा ऐ। किन्ना मुश्कल होंदा उस बाबल दी ड्योढी चा पैर पुट्टना, जिसलै ओह् डोले च पौना? बड़ा मुश्कल होंदा जी। 10-12 दिनें च किन्ने बारी याद आई ऐ मां-प्यो? याद ते बड़ी आई ऐ। केह् करदियां जिसलै याद औंदी ते? रोनी आं। अंदर बड़ियै जां सारें दे सामनै? अंदर बड़ियै। कैसा मना गी लगदा जिसलै पैह्ले घर च खुशियां होंदियां, हां जी। रिश्ता होंदा ते खुशियां होंदियां, हां जी। ते घर दे बिच हून अस नमीं जिंदगी जीन जा करने आं, पर जि'यां गै बिछोड़े आह्ला टाइम औंदा, उस बेल्लै मना गी बड़ा बुआल औंदा। हां जी। ओह् अपनी स्हेलियें कन्नै खेढना, बचपन जेह्ड़ा अपना चेता कीता जा, हां जी। ते सौह्रै घर आइयै बड़ी बंदश होंदी ऐ, बड़ी सुलझी दी जिंदगी जीने पौंदी ऐ। हां जी। मां-प्यो दे घर कोई गलती बी होई जा ते ओह् चंड धफ्फा बी पेई जा, हां ते जी। चुभदा नेईं। सौह्रै घर कोई गलती करी ओड़ै, सस्स बिंद द्रंड चाढ़ी ओड़ै, हां ते जी। इ'यां तीर लगदा ते तीर चुब्भा दा। हां जी। उस तीरा दा जख्म जेह्ड़ा, ओह् कि'यां भुलाना? आहिस्ता आहिस्ता गै भुलाना, कि'यां भुलाना? प्यार कन्नै, हां जी। सांभी सकदे ओ सस्सरियें गी? हां जी, प्यार कन्नै। इक ते होंदा कि अज्जकल मां-प्यो जेह्ड़ा मता सारा दाज दान देआ करदे कुड़ियें गी। हां जी। उस दाज दान कोला बड्डी गल्ल ऐ कोई सिक्खेआ आह्ली। सिक्खेआ कम्म दिंदी ऐ अग्गें जेह्ड़ी मां-प्यो ने अच्छी दित्ती दी होऐ, जां ओह् दाज दान दिंदा ऐ? सिक्खेआ जी। सिक्खेआ? हां जी। पर जे एगड़ी सिक्खेआ बी इक होर होंदी ऐ कि ओगड़ी सिक्खेआ दित्ती होऐ, भाई जंदे गै टुक्क भड़ुक्की लैं ते जेह्ड़े भांडे ने तौले खोह्ल्ली लैं, ओह् बी सिक्खेआ गै होंदी। नेईं, ओह् नेईं। ओह् निं सिक्खी अजें? ना। मौका औग ते बरतनी ओह्की? नेईं, ओह् निं बरतनी। अजें ते नेईं? हां जी। जिसलै दाड़े मारग सस्स ते? नेईं, तां निं बरतनी। अजें ते चाऽ चाऽ कन्नै, लाडा लाडा कन्नै बड़ी इ'यां फुल्लें आंगर होंदी नमीं नमीं नूंह्। अजें ते प्यार गै थ्होआ दा ना, सगन सुगन किट्ठे होआ दे न अजें। दोस्तो, इं'दे मना दी गल्ल ते तुसें सुनी गै लेई। अजें ताजा ताजा गै अपने घर दा बाबल दा बिछोड़ा इ'नें गै अजें ओह् खु'ल्लियै पौन निं आवा करदा, की के अजें ओह्के चुब्भू लग्गे गै निं हैन। अजें सुख गै मिला दा, सारें गी चाएं चाएं कन्नै लाड़ी लब्भी दी ऐ घरा दे बिच। इक सारें दे मन ते टटोले, नमीं पीढ़ी दे मना च बी किश सोआल होंदे न, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने। केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मनीषा शर्मा। मनीषा जी, पढ़दियां ओ? हां जी। केह्ड़ी क्लासा च? 13मीं। 13मीं पढ़ा करदियां। केह्ड़े विशे दे उप्पर तुस सिक्खेआ लै करदियां? कामर्स रक्खे दे न जां आर्ट्स? आर्ट्स रक्खे दे। आर्ट्स रक्खे दे न। हां जी। इक ते सिक्खेआ स्कूलें मिलदी ऐ। हां जी। जेह्ड़ी एह् तुस अकैडमिक क्वालीफिकेशन जिसी आखदे, ओह् स्कूलें च लभदी ऐ। इक नैतिक शिक्षा होंदी ऐ, नैतिक गुण जेह्ड़े न, ओह् कुत्थुआं लभदे न? नैतिक गुण। ओह् जेह्ड़े सस्सू कन्नै बरतने होंदे अग्गें जाइयै। अग्गें पिच्छें लब्भी जंदे, घरा दा म्हौल होंदा जनेहा, उद्धरूं लब्भी जंदे। जी। पर जे घरा दे बिच टुक्क भड़ुक्की चला दी होऐ, हां जी। मम्मी दी ते दादी दी, जां चाची दी ते दादी दी, हां जी। उसी दिक्खियै ते उल्लै जेह्ड़ियां कुड़ियां न, खास करियै कोह्दा साथ दिंदियां न? में कुसै बी निं दिंदी। पिट्ठ मोड़ी लैन्नी होन्नी? मतलब, चुप्प करियै खड़ोई जन्नी होन्नी इक साइड होइयै। होंदी ते है ना निक्की निक्की घरा दे। हां, होंदियां न। पर उत्थुआं बी सिक्ख मिलदी ऐ भई जे पिट्ठ मोड़ी लैनी होऐ ते अपना अगला घर चंगा बस्सी जाना। जे उं'दे बिच साथ देना होऐ कुसै दा ते फ्ही? कम्म कुसै बी निं साथ दिंदी। कुसै दा बी निं दिंदी ऐ। हां जी। एह्दा मतलब ओह् चंगी गल्ल सिक्खा करदियां भई लड़ाई दे बिच टंग निं अड़ानी चाहिदी। हां जी। दब्बियै लड़ी लैन। हां, अपने आप चुप्प होई जाना उ'नें। इक सोच खास करियै कुड़ियें गी पढ़ी लिखियै अज्ज मां-प्यो मौका देआ करदे न, पढ़ा दे न, लखा करदे न। हां जी। पैह्ले जमाने च ते पढ़ांदे नेईं हे ज्यादा, तौले गै निक्की बरेसा च गै हत्थ पीले करियै सुरखरू होना चांह्दे हे मां-प्यो। अज्ज जेह्ड़ा मां-प्यो मौका देआ करदे न, क्या कुड़ियां ओह्दे पर खरा उतरा करदियां? हां, उतरा करदियां न खरा। केह् सोच ऐ पढ़ी लिखियै केह् बनने दी? कोई अच्छी जॉब करने दी। अच्छी जॉब करने दी। हां जी। नोट कमाइयै घर जाना होऐ ते फिर सस्स बी तान्ने निं दिंदी। हां, एह् बी गल्ल सच्च ऐ। पैसे कमाने आह्ली नूंह् आई जा घर अग्गें ते फिर सस्सू गी भाएं कम्म धंधा लाई रक्खो, आपूं नौकरी करदे चलो। नेईं, नेईं, कम्म करियै फिर जाओ, जरूरी थोह्ड़ी उं'दे कोला करवाना कम्म। कम्म धंधा बी आखदे न भई कम्म धंधा बी करदे रौह्ना होऐ ते कन्नै घरा दा बी ते बाह्रा दा बी, ते फिर गै घर चलदा ऐ। हां जी। ते नेईं तां सस्सरियां घरैखियां चाढ़दियां गै चाढ़दियां, भाएं पैसे कमाई आह्ना दियां होन, भाएं नेईं आह्ना दियां होन। ओह् बी ऐ। इक गल्ल होर। हां जी। खास करियै अज्ज दी पीढ़ी जेह्ड़ी ऐ, खुद मुख्तियार ऐ, खु'ल्लापन उं'दे च ऐ। हां जी। फैशन आह्ली बक्खी बी ज्यादा दौड़ होंदी ऐ। हां। क्या फैशन करना चाहिदा? मतलब, करना बी चाहिदा, लिमिट दा। लिमिट दा? हां जी। जीनां शीनां पाई लैनी चाहिदी? हां, पाई लैनी चाहिदियां। पाई लैनी चाहिदियां। पर जेल्लै सौह्रै घर चली जाओ ते फिर सस्सरियां बड़ियां दरंडा चाढ़दियां, "भाई, जीने आह्ली नूंह् थ्होई ऐ।" नेईं, केईं केईं पान दिंदे न ते जेह्ड़े नेईं पान दिंदे, फिर नेईं पानी चाहिदी, उद्धर जाइयै छड्डी ओड़नी चाहिदी। छड्डी ओड़नी चाहिदी। दोस्तो, एह् नमीं पीढ़ी दा मन बी टटोलेआ, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी कीती। अज्ज संस्कृति सांझी होआ करदी ग्रां रिहाल दी। हून ग्रां दी अगली संस्कृति सांझी करने थमां पैह्ले इक निक्की जेही ब्रेक।